हाँ, गुड मॉर्निंग, जोहार। रावरे मान सबे देखे पारो था कोईटा महिला जे ये ऑफिसर गिला के थोड़ा बोला बोली करत हन। बात ऐसन रहे, आसाम से, आसाम में रहे खने छुआट के माटा आसाम से आई के चौखाम देके रहे टाइम में अरुणाचल में के भीतर से उसमें ईटानगर में दे रहेन। तो एखान आगे जोनटा माटा दे रहेन, ओकर आगे बापटा निखे, एखन काका बा लेके अरुणाचल में एखन हंदरिया घर दुरा हो है बस्ती में। तो मोके इमिडिएटली खबर मिलले तो खाना खाए समय में जे माइटा पूरा सीरियस होल समय में माने छुआट के खोजली। मोर একটা বড় बेटी ईटानगर में रहेला जे ओके आइन देवल जाई एरकन बोलकन। ओकर काका बाटा फोन फान कर कुरा कन नंबर खोज खोजा हकाली। तो माटा बहुत पेशेंट, माटा बहुत सीरियस है। अनले नाइन को नारा एक दिन रहल पीछे दूसरा दिन में लेगे गए रहन। तो लेगे से कर नाई दिले नारा लेगे के ले जे माता 2 दिन रकन ठीक हो लोग, ओकर पीछे हफ्ता दिन पीछे ले जाबा एरको बात होली। ओकर पीछे ओकर काका बाटा गांव में जेरकन की मेंबर गमरा लीडर गिला के हमनी सब गिला के जखन खबर दिली, वो समय में हमी आली जे एक हफ्ता पीछे आई बोल रहे हैं। तो एक हफ्ता ना है के आगे देवार के दिन आई बोल रहे हैं, लेकिन शनिवार के दिने पहुँच ली। तो सेकन हमी खाना खाए समय में फोन आली जे मगर जे उसमें आई गेले নহয় बोल के। तो যাওয়া लगे लगे बोला बोली करली आरो हमी जे आगे दिने तो जी भी बोल को लेग रहा, लेकिन एखान যদি लगवा छुआटके হলে तो আমিকের बीच में एग्रीमेंट होइक लगी। आरो एग्रीमेंट ऐसन होइक लगी ताकि तो যদি छुआटाके बेटी बनाई के राखे खोजती হলে से तो बेटी के नाते तो डॉक्यूमेंट क्लियर कर देख लगी और स्कूल पढ़ाई लगी और एरकन একটা एग्रीमेंट करे लगी दलिल में हांदे सामने, ताकि মই बेटीटाके पढ़ा लिखा करके ग्रेजुएशन करके चाकरी दुआम, एरकन बोलकन एग्रीमेंट करा हुई। ऐसन बोलकन हम सोच के आई रही। बहुत ऐसन बात गिला सोच के आवा पीछे भी মই বলা হলে কিছুমান বাত আছে। তো আমি আদিবাসী হৈ বলকন বেলেগ জাতিগিলা আইকে আৰু গালি ধামকি ডৰুৱাইকে এচন কৰিকে মানে লেগে কেলে আগে একটা বিচার করে রহেন। তো আইকে মই বহুতে বলা বলি করলো। মই বলা বলি করল পিছে আৰু उसमें मानलेन। ओकर पीछे हाদের মহিলা লিডার গিলা निकलकन बहुत थोड़ा माने उ सबके गाली धमकी दिलेन आरो बोललेन आरो। तो हनी आजकल के दिन में हाদের आदिवासी के इतना अनिया अत्याचार टॉर्चर करोला, तो हनी ऐसन एरको होइक नहीं लगी। तो उन्हीं যদি छुआ लगे कहे तो 18 बछर से ऊपर हल बेटी छुआ के तो उन्हीं ले को काम करे परवावला, लेकिन छोटो छुआ खेले कूदे पढ़ा लिखा करे समय में तो उन्हीं एरकम करल करे नहीं परबा। आगे बहुत हो गए एरकम हाদের आसाम होक अरुणाचल में होक, लेकिन एखान भी जिटा घटना हो रहे এটা आसाम में रहे समय में हो रहे। और आसाम में दोनों उसमें रहेन एरकम अरुणाचल में आई के बिछड़ा बिछड़ी होलेन। एखान जोनटा महिला रहे ओटाके हांदेर बस्ती में ओके एकटान शादी कर ली। तो ओकर दिखे आगे करे छुआ पुता रहे, लेकिन हांदेर समाज में एखान आई गई शादी ब्याह कर ली तो हांदेर।